एगो घटना होला होला एगो दुर्घटना होला होला। आदमी जितना ये धरती धरा धाम पर जन्म ले ले बा आहा 4 गो चीज से जाला। चाहे तो भूख से मरी, मरी। चाहे तो बीमारी से मरी, चाहे घटना हो जाए, चाहे दुर्घटना हो जाए। घटना कब हो जाए कब एक और कोनो गारंटी नहीं। नहीं के माई के घर में हमने रही 9 महीना पहले जानकारी हो जाला कि पेट से बबुआ चाहे बबुनी के जन्म हो। लेकिन ई धरती से जाए से पहले 1 सेकंड भी जानकारी ना होला कि कब हम चल जाए। बात बोला। आज माई स्वर्गीय तारामती देवी आज स्वर्ग सिधार गईली गईली वो बोलमुआ के घरे चल गईली जहाँ एक दिन सबके जाए के बा। सूतल में अरे रहनी अंगनमा और तो एक दिन सपना देखनिए रा बोली ले खजाई गाना बजाना कीजिए मेरे साथ मत करो। लखरई ना गुड्डू हल चले तना कम उम्र में नाम कर ले बा अपना कर्म कैले बा। तब गुड बोली ले खजाई सेटिंग से गाना बजाना कीजिए। बनराई मत करो, बनराई वो नहीं चली। बोली ले खजाई ले सजाना बोली ले खजाई ले सजाना लेके गवाना होई रे लेके गवाना होई रे जाके अवना वीर छियर चिरई भतवा लगवला जाके सुन भइले राखे आपासार हो सुन भइले राखे जवना दुनिया भइले गावाना पाता भइले के ना पाता भइले गावाना पाता भइले सुन भइले राम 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 राम। निर्गुण 3 गो गुण के मिश्रण होला से बनेला दादा। ये हम नहीं कहत कि हम बहुत बड़ा जानकार हैं ना। ये संगीत जौन बा सागर ना महासागर बा। एकरा में जे जितना डुबकी लगैले बा लगैले उतना पहले बा। सही बात। वेद व्यास जी सुख सागर में वर्णित कैनी का 3 गो गुण के मिश्रण भइला से निर्गुण भइल। वो 3 गो गुण कौन कौन हो? कवन सत्व गुण, रजोगुण, तमोगुण। आ तीनों गुणों के मिश्रण भइला से जेकरा से परे होला परे माने अधिका ओकरा निर्गुण कहल जाला। आज माई गइल बाड़ी कल रउआ जाई परसों हम जाई बारी बारी से सबके जाए के बा। अरे जिंदगी एक किराए का घर है एक न एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी ये घर से बाहर निकलना पड़ेगा। भूख लगे तो भोजन कर लो भूख लगे तो भोजन कर लो ये प्रकृति है। बिना भूख के बार बार भोजन करना ये विकृति है। और अपने भूखे रहकर किसी भूखे को भोजन करा देना अरे यही तो हमारा देश का संस्कृति है। सही बात। तब
तो हम कजरी गावही हो कजरी कजरिया मारबो के कानमा में घूम कजरी ना गई तो वही ठीक रही। हाँ माई बहन लोग बैठल बाड़ी, इतना गंदा गंदा शब्द के प्रयोग सुमिरन में हाँ ना खुद चली था। गीत संगीत में मधुरता होना चाहिए। हाँ देखी माई चल गई कभी के का भाव का आहा कवना दिन रहे उमेश भैया बानी ही जा पूछ लो। हाँ जी हाजी तारीख का रहे तारीख विधिवत निर्णय। 17 तारीख दिन कवना रहे बुधवार। आ 17 तारीख रहे बुधवार दिनवा ए मास्टर आहा 17 तारीख रहे रविवार दिनवा घेरलस विपत्ति दैवा महीना मोटिया में मिल गई लेतानावा एकरे गायत्री बाबा के ठोकर कहल जाला। दू दिन घुमबू सब सीख जाइबू, सीख जाइबो देह पर जौन चर्बी बाबू गिर कम जाई हो जाई। आज है पलानी पर मोटिया में मिल गई लेतानावा, मोटिया में मिल गई लेतानावा माई मोर सपनावा धइले राम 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 एकदम महता कभी के आखिरी भाव बा हाय हाय। बेटा दामाद रोवे औरी नाती पोता अचके में छोड़ गई पिंजरा से तोता। इस शोका कुल परिवार गोतिया परिवार हित नाता दोस्त मित्र जवना दिन उमेश भैया खबर दिले हुई है कि हमार माई धरती दुनिया छोड़ के चल गई। हा अब धर्मेंद्र भैया के का कहे के बा भैया अब हमारा ई कुल शोभा दे निचली वाला धरा दे कि एक बार हनुमान के और लग जाओ का कहे। हाजी लोट अरे वह पटना से चल के आइल बानी लोटे अब कम जाई ई शोभा नहीं खेदे अब कहला के बाद ई शोभा नहीं खेदे। आ बेटा दामाद रोवे औरी नाती पोता अचके में छोड़ गईली पिंजरा से तोता। चलो पूरा कर दी हमरा आर के बाबा हमार जिगर के टुकड़ा हवे इनकर पूरा जे भी संगतिया आइल बानी साथ में सबका के हार्दिक अभिनंदन बा। गुदू हल चल
गवनी रघुनावा तोरा में ठाकुर जी के मार देवे के चाहत रहे। अरे गुडू हलचल हाय हाय सब बजी चौगुन टोटल। अरे गुडू हलचल अरे गवनी रघुनामा आ तारामती देवी हो गईली अरे सपाना ये हलो चौक हूँ